औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बी ज़िदनी इल्मा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। Welcome to Dawra Quran 2024 session number 36। इंशाल्लाह सूरह अल-बकरा में तीसरा पारा हमने कल शुरू किया था और आज उसमें हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम का बयान है जहाद और इन्फाक फी सबीलिल्लाह की मद में। शुरू करते हैं सबक। आप सबसे गुजारिश है कि मेरे नाना के लिए बहुत दुआ कीजिएगा। कल उनका इंतकाल हुआ है और बहुत ज़्यादा दुआ की ज़रूरत है उनको। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलम तरा, क्या तूने नहीं देखा, इलल्लज़ी, उस शख्स के को, हाजा, जो हुज्जत करता था, झगड़ा करता था, इब्राहीमा, हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम से, फी रब्बिही, उसके रब के बारे में, अन आताहुल्लाहुल मुल्क, अन ये के, आताहु, उसको अता किया था, अल्लाहु, अल्लाह ने, अल मुल्क, बादशाहत। ये नमरूद का बयान है और ये वो बादशाह है जिससे हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने मुनाजरा किया था तौहीद के बारे में। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम के जो मशहूर मुनाजरे हैं उसमें एक उनके वालिद के साथ है कि इन्होंने अपने वालिद, जिनका नाम रिवायात में आज़र है और कुरान में भी शायद ये नाम मेंशन हुआ है, कि वो बुत बनाते थे वो बुत फरोश थे और उन बुतों की फिर वो कबीला, उन हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम का जो कबीला था वो इबादत करता था, वो उनसे दुआएं मांगते थे, उनसे मुरादें मांगते थे। तो अपने वालिद के साथ पहला मुनाजरा हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने किया जब उन्होंने ये रियलाइज़ किया कि इन पत्थरों की इबादत अ, कोई मानी नहीं रखती और ये नामुमकिन है कि अल्लाह ताला जिस अल्लाह की हम इबादत करें और उससे अपनी मुरादें मांगें, वो ये मट्टी और पत्थर के बुत हों जो हम अपने हाथों से बनाते हैं। सो वो पहला मुनाजरा है जो कुरान में बयान हुआ है। फिर उनका दूसरा मुनाजरा अपने कबीले वालों से था, अपने खानदान वालों से था और वो वाक़या है जब वो एक मेले पर या किसी त्योहार पर गए थे और पीछे से हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने बुतों को तोड़ दिया, किसी का हाथ तोड़ दिया, किसी का सर उड़ा दिया, किसी की नाक तोड़ दी और वो जिस औज़ार से, शायद वो जो डंडा था या वो जो भी इंस्ट्रूमेंट था, वो सबसे बड़े बुत के कंधे पर उन्होंने रख दिया और जब लोग वापस आए उस त्योहार से तो उन्होंने पूछा कि हमारे खुदाओं का, हमारे इन इलाहों का किसने ये हशर किया है? जिस पे हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने कहा कि देखो ये सबसे बड़ा बुत जो है, इसके कंधे पे वो कुल्हाड़ा या वो औज़ार रखा हुआ है, इससे पूछो। और उन्होंने ये कहा कि ये कैसे जवाब देगा? तो हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने उस वक़्त ये कहा कि जो इलाह तुम्हारी सुनता नहीं है और तुम्हें जवाब नहीं देता, तुम उसकी कैसे इबादत करते हो? तो ये दूसरा मुनाजरा था जो तौहीद के लिए हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने अपने कबीले से किया। तीसरा मुनाजरा आपका बादशाह वक्त के साथ हुआ क्योंकि आपको गिरफ्तार कर लिया गया और वहां से नमरूद के सामने ले जाया गया आपको। रिवायात में ये है कि ये वाक़या इराक में पेश आया था और नमरूद जो अपने आप को इलाह कहता था और वो जो उस वक्त का एक अजीम बादशाह था और लोगों से वो अपनी इबादत करवाता था और लोग उसकी हैबत से उसके सामने सजदे करते थे। यानी वो अपने आप को लोगों की जिंदगियों का और स्याह सफेद का मालिक समझता था और उसने एक मुनाजरा किया हजरत इब्राहीम अलैहिस्सलाम के साथ जिसका यहाँ पे जिक्र है। तो क्या तुमने उस शख्स को नहीं देखा जो हजरत इब्राहीम अलैहिस्सलाम से उनके रब के बारे में एक हुज्जत करता था, एक लड़ाई करता था और उसको अल्लाह ने बादशाहत दी हुई थी। इस क़ाल इब्राहीम, जब इब्राहीम अलैहिस्सलाम ने कहा, रब्बिया, मेरा रब, रब्बी अल्लज़ी, मेरा रब तो वो ज़ात है, युहयी व युमीत, जो जिंदा करता है और मारता है।
یعنی زندگی دینا اور اس کا واپس لے لینا میرے رب کے اختیار میں ہے۔ قالا، اس نے کہا، انا احیی و امید، میں زندہ کرتا ہوں اور میں مارتا ہوں۔ اور اس کی ایک بھونڈی مثال اس نے ایسے پیش کی کہ ایک غلاموں کو بلایا، یا کوئی سزا یافتہ شخص تھا جس کو سزائے موت کی سزا تھی، اور اس کو کہا کہ تم آج سے آزاد ہو، اور ایک غلام کو بلایا اور اس کا سر اڑا دیا اور کہا کہ دیکھو میں زندہ کرتا ہوں اور میں مارتا ہوں۔ قال ابراہیم، اب ابراہیم علیہ السلام نے اس کو آگے سے کیا کہا، فَإِنَّ اللَّهَ، بس بے شک اللہ، یأتی بالشمس سے، وہ لاتا ہے سورج کو، من المشرقی، مشرق سے، فَأْتِ بِهَا، تو لے آ تو اس کو، من المغربی، مغرب سے۔ یعنی اس سے زیادہ بہترین جواب کوئی انسان نہیں سوچ سکتا۔ یہ بہت مشکل ہے کہ ایک انسان اس قدر حاضر دماغی کا ثبوت دے، خاص طور پہ جب وہ اپنے سامنے اپنے ایک ہم جنس کو قتل ہوتے ہوئے دیکھے، اور اس کا سامنا اس بادشاہ سے ہو جو یہ دعویٰ کرے کہ میں تمہیں بھی مار سکتا ہوں اور میں تمہیں بھی زندہ چھوڑ سکتا ہوں، اور وہ اس کا ثبوت بھی دے کہ دیکھو میرے حکم پہ اس کا سر اڑا دیا گیا ہے۔ تو وہ ہم جیسے انسان، ہم تو کچھ بھی نہیں ہے، ہم سے بھی بہت اچھے اچھے اپنی زندگی کے لیے ڈرتے ہیں، اور اس پہ حضرت ابراہیم علیہ السلام کی آپ یہ حاضر دماغی، یعنی یہ ایک پیغمبر ہیں، ان کو وحی ہوتی ہے، اور یہ اس کے زیر اثر جو بھی بات کر رہے ہیں، جو آرگومنٹ کر رہے ہیں، جو دلیل دے رہے ہیں، وہ ہم سب کے لیے سبق ہے کہ اچھا میرا رب تو مشرق، دلیل عقلی دے رہے ہیں وہ نمرود کو، کیونکہ اس نے جو حرکت کی ہے اس نے ایک انتہائی بھونڈی دلیل عقلی دی ہے، جس سے اس کی عقل کا اندازہ ہوتا ہے، جس سے یہ اندازہ ہوتا ہے کہ وہ اپنے آپ، وہ اس قدر نشے میں، طاقت کے نشے میں اور اقتدار کے نشے میں وہ اتنا ڈوبا ہوا ہے کہ اس کو کوئی عام مثال نہیں سمجھ آئے گی۔ اس کو آپ یہ نہیں کہہ سکتے کہ نہیں آپ نے تو اس کو نہیں مارا، اس کو تو اللہ نے مارا تھا، اور اللہ نے یہ تقدیر اس کے لیے لکھی ہوئی تھی، اور اس لمحے میں اور اس ٹائم میں اس کو مرنا تھا، اور آپ اس کے آلہ کار بن گئے۔ یعنی کہ یہ دلیل سمجھنے کی وہ پوزیشن میں ہی نہیں تھا۔ حضرت ابراہیم علیہ السلام نے اس کو ایک دلیل عقلی دی جو وہ ہر روز دیکھتا تھا، اور ایک ایسی امپاسبل دلیل دی اس کو کہ وہ اس کا جواب وہ نہیں دے سکتا تھا، کہ میرا اللہ تو اس سورج کو مشرق سے میرا تو وہ اللہ ہے جو اس سورج کو مشرق سے نکالتا ہے، فَأْتِ بِهَا مِنَ الْمَغْرِبِ، تو اسے مغرب سے نکال کے دکھا دے۔ اگر تو ایسا الہ ہے جیسا میرا الہ ہے، تو میرا الہ تو روزانہ سورج کو مشرق سے نکالتا ہے، آج تو اسے مغرب سے نکال کے دکھا دے۔ فَبُهِتَ الَّذِي كَفَرَ، تو مبہوت ہو گیا، شوق میں چلا گیا، حیران ہو گیا وہ شخص جو کافر تھا۔ واللہ، اور اللہ، لا يهدي القوم الظالمین، وہ ہدایت نہیں دیتا اس قوم کو جو ظالم ہے۔ یعنی اس میں ایک تاریخی اشارہ ہے کہ ہدایت اس کو پھر بھی نہیں ملی، اور وہ اپنے دماغ میں اور اپنی ناک سے وہ مچھر اندر جا کے، اور اس کی وجہ سے وہ مرا تھا، اور اس کے غلام نے اس کا سر پھاڑا تھا، یہ ایک روایت ہے، اور اس کے اقتدار نے کوئی فائدہ نہیں دیا، اس کو کوئی ہدایت بھی نہیں ملی یہ مثال سن کے۔ او کلذی، یا مانند ان لوگوں، اس شخص کے، او کلذی کا جو ہے یہ تشبیہ کے لیے استعمال ہوتا ہے کہ اس جیسا، او یا کلذی مانند اس شخص کے، مر علی قریۃ، جو گزرا ایک بستی پر سے، وہی خاویۃ، اور وہ گری پڑی تھی، علی عروشہا، یعنی خاویہ الٹی ہوئی ہوئی تھی وہ اپنی چھتوں پر، بستی تباہ ہوئی ہوئی تھی، اس کے گھر تباہ تھے، ان گھروں کی چھتیں گری ہوئی تھیں، تو وہ بستی ایک اجاڑ ویران بستی تھی۔ قالا، اس نے کہا، انا یحیی ھذہ اللہ، کیسے زندہ کرے گا اس کو اللہ، بعد موتہا، بعد اس کی موت کے۔ یعنی وہ اس قدر اجاڑ اور ویران بستی تھی کہ اس نے یہ ایک انوسنٹ سوال ہے، یعنی وہ شرک نہیں کر رہا تھا، وہ جینوئنلی کیوریس تھا، وہ متجسس تھا، اور اس نے یہ کہا کہ اس کو اللہ کیسے زندہ کرے گا۔ فَأَمَتَهُ اللَّهُ، پس مردہ کر دیا اس کو، موت دے دی اس کو اللہ نے، 100 عام، 100 سال تک۔ اب روایات میں یہ ہے کہ یہ ایک پیغمبر تھا، لیکن وہ اسرائیلی روایات ہیں، اس پیغمبر کا نام حضرت عزیر بیان ہوا ہے، یہ بعض لوگ کہتے ہیں یہ ذوالکفل
नामी एक शख्स था जिसकी ये बस्ती थी। वो ये रिवायात मैं ओनली फॉर द सेक ऑफ कंप्लीशन बता रही हूँ, तशरीह में, तर्जुमे में, तफसीर में उनका कोई रोल नहीं है। लेकिन ये रिवायात जो हैं ये तौरा में भी मौजूद हैं और बाइबल में भी मौजूद हैं। तो अल्लाह ने उस शख्स को मौत दे दी, मिअत आमिन, 1 साल, 100 साल तक, 1 सदी तक वो मरा पड़ा रहा। सुम्मा बअसहू, फिर उसे उठाया। काला, अल्लाह ने कहा, कम लबिस्ता, कितने अरसे पड़े रहे हो तुम? काला, उसने कहा, लबिस्तु यौमन और बाद यौम, मैं पड़ा रहा हूं या रहा हूं एक दिन या उसका भी कुछ हिस्सा। यानी कि वो 100 साल जब वो सो गया तो वो टाइम का इदराक, ये इसी तरह हमारी दुनिया की जिंदगी है। चाहे हम 100 साल जिंदा रहें, जब हम दोबारा जागेंगे, जो हजरत अली करम अल्लाह वजहू रजी अल्लाह ताला अन्हु के कौल के मुताबिक, ये नींद से जागना है, ये मौत जो है ये हमारा इस नींद से जागना है जिसको हम जिंदगी कहते हैं। और बहुत से फलसफी और बहुत से साइकोलॉजिस्ट वो भी इसको इसी से तशबीह देते हैं कि दिस इज द ग्रेट अवेकनिंग, कि हम अपनी असली हालत में तब जागेंगे जब हम दुनिया का ये मलबूस, ये लिबास, ये जिस्म जब हम छोड़ देंगे। और उस वक्त हमारे टाइम का कोई कॉन्सेप्ट नहीं। हम ये नहीं कहेंगे कि हम वहां 100 साल रह के आए हैं, हमने वहां इतना माल जमा किया है, हम वहां ये छोड़ कर आए हैं, कुछ भी नहीं होगा। तो अल्लाह ने जब उससे पूछा कि तुम कितने अरसे रहे हो, तो उसने कहा कि एक दिन या उसका भी कुछ हिस्सा। काला, अल्लाह ने कहा, बल लबिस्ता मिअत आम, बल्कि तू रहा है 100 साल तक। फंजुर इला तुआमिका, पस नजर कर अपने खाने की तरफ। फंजुर, पस नजर कर, इला जानिब, तुआमिका, तुआम खाना का तेरा, व शराबिका, और पीने की चीजें जो तेरी हैं, लम यतसन, वो गली सड़ी नहीं है। यानी इसके इर्द गिर्द, इसके पास जो कुछ था उसके लिए वक्त रुक गया था। वंजुर इला हिमारिका, और देख अपने गधे की तरफ। वलिनजअला का, और ताकि हम मुकर्रर कर दें तुझे। वा, और, ले, इसलिए, ना, हम, जाअला, मुकर्रर कर दें, का, तुझे। आयतल लिन्नास, एक निशानी लोगों के लिए। वंजुर, और नजर कर, इलल इज़ाम, इसकी हड्डियों की तरफ। अच्छा, जिस गधे पे वो सवार थे वो खत्म हो गया था, वो 100 साल के बाद वो कुछ भी नहीं रहा था, उसकी हड्डियां शायद कुछ आसार उसके रह गए हों। तो अल्लाह अब इस शख्स को कहता है कि अपने गधे को देख, और ताकि हम तुझे बनाएं एक निशानी इंसानियत के लिए, जिसको वो याद रखें कि ऐसा भी हुआ था और ये अल्लाह के बस में है। वंजुर इलल इज़ाम, और देख इसकी हड्डियों की तरफ। कैफ नुनशिजुहा, कैसे, कैफा, कैसे, नुन, हम, नून शीन जे, नुशूज, हम जोड़ते हैं, हाँ, इन्हें, हम कैसे इन हड्डियों को जोड़ते हैं। सुम्मा, फिर, नक्सूहा, हम पहनाते हैं इसे, कसावा कमीज को कहते हैं ना, हम पहनाते हैं इसे, लहमन, गोश्त। इन हड्डियों की तरफ देख, और ये देख कि अब हम इन्हें कैसे जोड़ते हैं और हम इन्हें कैसे गोश्त पहनाते हैं। फलम्मा तबय्यन लहू, बस जब वाज़े हो गया उसके लिए, जब रोशन हो गया उसके लिए। काला, उसने कहा, आलमु, मैं जान गया हूँ, अन्नल्लाह, ये कि अल्लाह, अला कुल्ली शैइन कदीर, वो हर चीज पर कादिर है। सो ये एक मिसाल अल्लाह ने दी है इस दुनिया की जिंदगी की, जिसको हम अपना सब कुछ समझते हैं। हम ये कहते हैं कि हम पैदा हुए हैं और हम बड़े हुए हैं और हमने तालीम हासिल की है और हमने डिग्रियां हासिल की हैं और अब हम ये काम कर रहे हैं, अब हम इस प्रोफेशन में हैं, अब हम ये कमा रहे हैं। ये हमारा है। मैं, नफ्स, ये मेरा माल है, ये मेरा घर है, ये ये मेरी कलेक्शंस हैं, ये मेरा इल्म है, ये मेरा हुनर हुनर है। जबकि अपना कुछ भी नहीं है, कुछ भी नहीं है। तो अल्लाह वो हकीकत बता रहा है कि देखो, एक शख्स ने ऐसे पूछा था
کہ یہ کیسے ہو سکتا ہے کہ یہ اجڑی ہوئی اور یہ ٹوٹی پھوٹی بستی یہ پھر سے زندہ ہو جائے. اور اللہ نے اس کو اس کی اپنی ذات میں وہ نشانیاں دکھائیں اور اس کو اس کی آنکھوں سے مشاہدہ کروایا کہ دیکھو ایسے سب زندہ ہوں گے اور دوبارہ زندہ ہوں گے. تو پھر اس نے کہا کہ ان اللہ علی کل شیء قدیر، بے شک اللہ ہر چیز پر قادر ہے. یہ ایک اسرائیلی کہانی ہے جو قرآن میں موجود ہے، یعنی یہ تورا کی ایک کنفرمیشن بھی ہے. یہ انجیل میں بھی موجود ہے. یہ کہانی اس شخص کا ذکر ہے جو ایک مردہ بستی پہ سے گزرا تھا اور اس کو اس کی اپنے اندر زندہ کر کے دکھایا گیا کہ ایسے اللہ تعالیٰ دوبارہ زندہ کرے گا. اب یہاں پہ آگے بیان حضرت ابراہیم علیہ السلام کا ہے. وَإِذْ قَالَ ابراہیم، اور جب فرمایا ابراہیم علیہ السلام نے ربی ارینی، اے میرے رب مجھے دکھا، کیف تحیی الموتیٰ، کیسے تو مردوں کو زندہ کرے گا. دیکھیں جی، ایک نمرود تھا جس نے یہ کہا کہ اللہ مردوں کو نہیں زندہ کرتا، میں کرتا ہوں. وہ سرکش تھا، وہ طغیانی میں تھا. ہم؟ یہ دوسرا شخص جو اللہ نے بیان کیا ہے، جو ایک بستی پہ سے گزرا اور اس نے بستی کو دیکھا، وہ متجسس تھا. وہ اللہ کی ذات کا انکاری نہیں تھا، بلکہ اس کا ایمان بہت زیادہ تھا. اور اس کو یہ معلوم تھا کہ جب میں اپنے اللہ سے پوچھوں گا تو مجھے سمجھ آ جائے گی. اور اللہ نے اس کو ڈائریکٹلی دکھا کے سمجھایا، اس کو مشاہدہ کروایا. اب وہ مشاہدہ، جیسے جیسے ہم میں سے جو ڈاکٹر ہیں ہمیں پتہ ہے کہ یہ مشاہدہ کیسے ہوا ہوگا اور ہڈیوں پر گوشت کیسے چڑھتا ہے اور بچہ کیسے زندہ ہوتا ہے اور وہ زندہ ہو کے اور پھر لوگ مرتے کیسے ہیں. ہماری سمجھ شاید اور لوگوں سے اس معاملے میں زیادہ ہے. ہم شاید اس متجسس شخص کی طرح ہیں جو پوچھتے ہیں، سوال کرتے ہیں، جبکہ ہمارا ایمان سلامت ہوتا ہے. ہم ایمان کو نہیں کوشچن کر رہے ہوتے، ہم سمجھنے کی کوشش کر رہے ہوتے ہیں، ہم متجسس ہوتے ہیں. تو اللہ تعالیٰ ہمیں مشاہدہ کرواتا ہے. اب حضرت ابراہیم علیہ السلام ہیں جن کو شاید مشاہدہ کرنے کی بھی کوئی ضرورت نہیں تھی. وہ حنیف ہیں، ان کو اللہ نے حنیف کہا ہے قرآن میں. وہ اس قدر توحید پرست تھے اور اس قدر ان کا عقیدہ خالص تھا، اتنے مخلص تھے وہ. اور انہوں نے بھی کہا کہ ربی ارینی، اے میرے رب مجھے دکھا، ارینی کیف تحیی الموتیٰ، کیسے تو مردوں کو زندہ کرے گا. ان کا ڈائلاگ اور آپ جو جو اس سے پہلے بستی والا شخص تھا اس کا ڈائلاگ آپ سنیں. اَنَّا یحیی ہَذِهِ اللَّهُ بَعْدَ مَوْتِهَا، کیسے زندہ کرے گا اللہ اس چیز کو بعد اس کی موت کے. اس نے یہ سوال کیا تھا. ٹھیک ہے جی، کیسے زندہ کرے گا. وہ ایک فینومینن مانگ رہا ہے، وہ ایک میکنزم مانگ رہا ہے. ٹھیک ہے جی. اس سے پہلے نمرود تھا جو سرکش تھا، اور اس نے کیا کہا کہ وہ حاج ابراہیم فی ربہ، جس کو اس کے رب نے بادشاہت دی ہوئی تھی، وہ ابراہیم سے اس کے رب کے بارے میں لڑتا تھا. اور حجت کرنے کا مطلب یہ ہے کہ ایک چیز کے بابت ایسے جھگڑا کرنا کہ اسے ریجیکٹ کر دیا جائے. تو وہ توحید کو ریجیکٹ کر رہا تھا. نمرود وہ تھا جو توحید کو ریجیکٹ کر رہا تھا. اس کے بعد یہ شخص آیا ہے جو صرف پوچھ رہا ہے کیسے یہ مردے زندہ ہوں گے. اس نے یہ کہا. اب حضرت ابراہیم علیہ السلام کا سوال آپ سنیں. حضرت ابراہیم علیہ السلام نے کیا کہا؟ ربی ارینی، اے میرے رب مجھے دکھا، کیف تحیی الموتیٰ، کیسے تو مردوں کو زندہ کرے گا. بالکل جیسے دو دوست ہیں اور ایک دوست دوسرے کو کہتا ہے کہ نہیں، میں نہیں مان سکتا کہ تم ایسے کیسے کہہ سکتے ہو، مجھے بتاؤ، مجھے دکھاؤ. ان کے عقیدے میں کوئی کیڑا نہیں ہے، کوئی کمزوری نہیں ہے. دیکھیں، دین میں سوال کرنا کوئی گناہ نہیں ہے، بلکہ یہ مزید ہدایت کا سبب بنتا ہے اگر انسان کا عقیدہ ٹھیک ہو. کیف تحیی الموتیٰ، قال، اللہ نے کہا، اولم تؤمن، کیا تو ایمان نہیں رکھتا. بالکل جیسے ایک دوست دوسرے کو کہے تم میری بات نہیں مانتے. قال، حضرت ابراہیم نے کہا، بلا، کیوں نہیں، میں تیری ہر بات مانتا ہوں اے اللہ. وَلَكِنْ لِيَطْمَئِنَّ قَلْبِي، بہت بڑا سبق ہے، بہت بڑا سبق ہے. میں اس لیے پوچھتا ہوں تاکہ
लियत्मइन्न क़ल्बी, कि इत्मीनान आ जाए, सुकून आ जाए, ठहर जाए, क़ल्बी मेरा दिल, मेरा कल्ब। कल्ब का क्या मतलब है? उलटने पलटने वाला। कि या अल्लाह ये दिल तू नहीं बनाया है और ये उलटने पलटने वाला है, लेकिन मुझे इसमें इत्मीनान चाहिए ताकि मेरा ईमान मजबूत हो, ताकि मेरे ईमान को कोई चैलेंज ना कर सके, ताकि किसी भी बेईमान का कोई सवाल सुन के, उनकी कोई डिमांड सुन के मेरा ईमान कभी भी ना डगमगाए। मुझे पूरा ईमान है तुझ पे या अल्लाह, इसीलिए मैं ये सवाल पूछ रहा हूँ। ऐ अल्लाह, मेरा ईमान इतना मजबूत है तेरी तौहीद पर कि मुझे यकीन है कि तू मुझे जवाब देगा और मुझे दिखाएगा। रब्बी अरिनी, मुझे दिखा। सिर्फ एक्सप्लेनेशन नहीं चाहिए, एक्सप्लेनेशन तो है मेरे पास, लेकिन मैंने खुद देखना है और तू मुझे दिखाएगा। ठीक है जी, इसमें और पहले वाले शख्स में फर्क पता चल रहा है ना आपको? ये एक ऐसे शख्स की डिमांड है जिस जो टोटली मुवहिद है, सिर्फ मुवहिद है, तौहीद पर वो कायम है, और वो चाहता है कि उसकी तौहीद को चैलेंज करने का हर रास्ता बंद हो जाए। काला, अल्लाह ने कहा, फखुज अर्बअतम मिनत त्वैर, तो पकड़ ले 4 परिंदे, फसुरहुन्ना इलैका, फिर उनको हिला ले, उनको मानूस कर ले अपने साथ। सुम्मा जअल, फिर कर दे, रख दे, अला कुल्ले जबलिन मिनहुन्ना जुज़अन, फिर इन पहाड़ों पर इनके टुकड़े टुकड़े करके रख दे। ये भी इसराइली रिवायात में है, तौरा में ये वाकया मौजूद है। और हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम, यानी तौरा के मुताबिक उनको ये हुक्म फिर हुआ कि इन परिंदों को ज़िबह कर दे और इनके अज्जा आपस में मिला दे, यानी एक परिंदे के दूसरे के साथ मिला दे, और इनको फिर उन्होंने तो ये कहा है कि 4 सिमतों में पहाड़ों पे रख दे। जो भी है, जितने भी परिंदे थे, यहाँ पे शायद 4 परिंदे तो नहीं हैं, बस परिंदे हैं। हाँ, अरबा, के 4 परिंदे, ठीक है, 4 परिंदे यहाँ पे हैं। तो तू इन्हें पकड़ ले और इन्हें अपने अपने साथ मानूस कर ले, फिर इनको ज़िबह करके इनके अज्जा आपस में मिला दे और इनको अलग अलग पहाड़ों पे रख दे। सुम्मद ओहुन्ना, फिर इन्हें बुला, यातीना का साया, वो दौड़े आएंगे तेरे पास। और ऐसा ही हुआ। वालम, और जान ले, अन्नल्लाह, ये कि अल्लाह अजीजुन हकीम, वो जबरदस्त है और हिकमत वाला है। तो ये 3 आप समझे कि ये रुकू जो अभी खत्म हुआ है 260 तक, इसमें तौहीद का एक बयान है, गोया आप जो तौहीद का पूरा चैप्टर 1 to 97 हमने पढ़ा था, ये उसकी एक समरी है कि तौहीद को चैलेंज करने वाले लोग 3 किस्म के होते हैं। एक वो जो खुद को खुदा समझते हैं, जो शिर्क में मुब्तला होते हैं, खुद को या किसी और को इलाह समझते हैं, खुदा समझते हैं, किसी और से सिफारिशें करते हैं, किसी और से दुआएं मांगते हैं, नाजायज ज़राए इस्तेमाल करते हैं, जुल्म करते हैं। वो मुशरिक होते हैं, वो नमरूद जैसे होते हैं, और उन्हें कुछ भी नहीं समझाया जा सकता। अल्लाह उन्हें हिदायत नहीं देता। ये नहीं कि ये उनकी सरकशी में वो कामयाब हो जाते हैं, नहीं, ये सबसे बड़ी नाकामी है कि इंसान हिदायत लेने के काबिल ना रहे। इसको सल्बे तौफीक कहते हैं। अल्लाह ने हिदायत लेने की तौफीक हर इंसान में रखी है, लेकिन अगर वो हिदायत से मुसलसल इनकार करेगा तो ये तौफीक उसकी सल्ब कर ली जाती है, और वो फिर नमरूद और कारून और हामान और वो फिर ऐसे फिरौन, फिर वो ऐसे लोग बन जाता है। ये भी अल्लाह के बंदे हैं और अल्लाह के हुक्म के अंदर रह के काम कर रहे हैं, लेकिन इनकी मिसाल कुरान में इसलिए दी गई है कि ऐसा नहीं बनना। सो पहली मिसाल नमरूद की गुजर गई। दूसरी मिसाल बस्ती वाले की गुजरी, जिसने मुर्दा बस्ती को देखकर एक तजस्सुस का इजहार किया कि ये कैसे जिंदा हो सकती है, और फिर अल्लाह ने उसको खुद मुशाहिदा कराया। यानी इस दुनिया में अल्लाह ताला बहुत चीजों का मुशाहिदा हमें कराता है, और हम और आप तो सिंपली एक बीज को अगर फूटते हुए देख लें तो हम इनकार नहीं कर सकते कि अल्लाह मुर्दा में से जिंदा को निकालता है, और इसी तरह वो जिंदा जब हरा भरा हो जाता है और फिर वो चूर चूर हो जाता है। फिर कुरान में है कि हवा उसको लेकर उड़ती है, उसके बीज इधर उधर बिखर जाते हैं, अगले सीजन में वो दोबारा निकल आते हैं।
सो मुर्दा में से जिंदा निकालना और जिंदा में से मुर्दा निकालना ये अल्लाह का काम है, और ये हम रोजाना होते हुए देखते हैं। हम्म। और तीसरा फिर हजरत इब्राहिम है, जो कि तौहीद की एक मिसाल है, तौहीद का एक स्टैंडर्ड है। और वो अल्लाह को कह रहे हैं, देखिए, क्वेश्चनिंग क्वेश्चनिंग फॉर क्लैरिटी, कि दीन में कोई मुमानियत नहीं है, कोई मसला नहीं है। हाँ, जिससे आप सवाल कर रहे हो, अब ये तो अल्लाह से सवाल कर रहे हैं, वो उसका जवाब देने का अहल हो। हम्म। वो आपको आगे से ये ना कहे कि दीन में सवाल करना गुनाह है। और इब्राहीम अलैहिस्सलाम को अल्लाह ताला ने एक एक्सपीरियंस में से गुजारा। पहला शख्स जो था, उसको मुशाहिदा करवाया, उसको मार दिया और वो जिंदा हुआ और उसे कुछ नहीं याद था। और फिर अल्लाह ने कहा कि देखो, इस गधे को जिंदा होते हुए देखो। हम्म। और हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम को अल्लाह ने एक एक्सपीरियंस में से गुजारा। ये परिंदे उठाओ और इन्हें मानूस करो अपने साथ, और फिर इन्हें ज़िबा करो, जो कि एक मुश्किल काम था, इमोशनली टैक्सिंग काम था। और फिर इनको बिखेर दो इन पहाड़ों पे, और देखो, जब तुम इन्हें बुलाओगे ना, तो ये ऐसे ही तुम्हारे पास लौट के आएंगे। अल्टीमेट मुशाहिदा अल्लाह ने हजरत इब्राहीम अलैहिस्सलाम को करवाया, कि इसी तरह तुम लोग अगर टुकड़े टुकड़े हो के, कि एक हिस्सा एक जगह पड़ा हो और एक हिस्सा कहीं और पड़ा हो और तीसरा हिस्सा कहीं और पड़ा हो, जब मैं बुलाऊंगा तो तुम इसी तरह मेरे पास वापस दौड़ते हुए आओगे, जैसे तुमसे मानूस ये परिंदे तुम्हारे पास उड़ते हुए आ गए। ये मकसूद था अल्लाह का। बहुत ज्यादा सबक हैं इस मिसाल में, और अल्लाह ने ये बात समझाई। अल्लाह ताला हम सबको कुरान समझ के उस पे अमल करने वाला और उसको आगे पहुंचाने वाला अहलुल कुरान बना दे। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।